नमो दूताय तप्रेताय नमो निशंकने
नमः नमस्तुभ्याय नमस्याय नमः प्राज्ञाय नमः नमः सूत्याय सरस्याय नमः नाट्याय भीषन्ताय नमः कोप्याय जावट्याय नमः वश्याय जावश्याय नमः मेघ्याय विद्युत्याय नमः इंद्रियाय जावट्याय नमः वाक्याय रेश्म्याय नमः वास्तव्याय वास्तवाय नमः स्वामाय जगद्राय नमः ताम्राय दारुणाय नमः शंगाय नमः नमः उग्राय भीमाय नमः अग्रेवधाय दूरेवधाय नमः अन्त्रे हनीयसे नमः विक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे नमः नमः शंकराय नमः स्कराय नमः शिवाय शिवतराय नमः तेभ्याय नमोयाय नमः पाद्याय वाद्याय नमः प्रधनाय नमः आधार्याय राज्याय नमः शक्याय भेण्याय नमः गद्याय प्रवाद्याय नमः हेण्याय प्रवद्याय नमः किवत्सलाय दक्षिणाय नमः कपर्दिनाय नमः नमः गोष्ठ्याय जगत्याय नमः संध्याय जगत्याय नमः काट्याय प्रयत्याय नमः हृदयाय निवेश्याय नमः पारंसव्याय जगदस्याय नमः शुष्काय हरित्याय नमः लोप्याय सौलभ्याय नमः ऊर्ण्याय सूर्ण्याय नमः पर्ण्याय वर्णसत्याय नमः गुणमानाय चाभिन्नदे नमः आख्यदे प्रख्यदे नमः कृतिकेभ्यो देवानागुदेभ्यो नमः विक्षेणकेभ्यो नमः विशङ्कर्तेभ्यो नमः आर्यहरेभ्यो नमः वीवत्येभ्यः येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेन्मालोमो येषां विंशनामपदे यादे रुद्रश्वादनो शिवा विश्वाभेदये शिवारुद्रस्य भेदये दिलानामनदीपसे इमागं वद्दाय पसे भद्रे श्रीवद्वीराय परामहे शमसन्तुपदे चतुष्पदे विश्वं पुष्टङ्गामे अस्मन्नादो मृदानार्दातनामे श्रीक्षयद्वीराय नमदाव्येदे यक्षन्दयास्तमनाय देवतादश्यामलवरप्रमेयो आनामहान्तपदमाना भगवानवक्षन्तपदमानवक्षिरा मानावदे प्रदरम्मानमातरप्रियामानस्तनवारुदरेशः मानस्त्वगेदनयमानाय नमानागो नमानाश्वेश्वरेशः वीरान्मानारत्नवामिदावधेरविष्मन्तो नमसाविदेवते आराध्ये गोग्नोदभोजग्ने क्षयद्वीराय सुन्नमस्ते देवसो रक्षाय नादिदेव भोदिलाय नश्रमयच्छन्तिवदया सुरेशुगन्धत्तसदैवानं जगन्नभीमोहात्ममुग्धं विलाननित्येन जस्तवानान्विन्दे अस्मन्यमवन्दिनेन परिणामित्यस्य हेतुर्मणकवरित्येतस्सदनपदजगाजो अवस्त्र्यामघवन्तस्तनश्वमेपस्तोकाय गणयाय विडय मेरुष्टपशुपदमशोनस्वनाभव परमे वृक्षाय दण्डयाय नित्यन्वदानादविनायमविपदागै श्रीगदाय नमस्ते तुमनवः रास्ते धनस्त्रं नेदयोन्नमस्मन्नवन्दुदाः सहस्राणगतदापागवस्तमहेतयः आशामीशानाभगवत्परासीनां कागति सहस्राणि दत्सलोनेत्रादिभूम्याः एतां सहस्राणि अस्मिन्नात्यन्तमेन्दरिक्षे भवादि नीलग्रीवा श्रीगन्धाः सर्वादक्तमादराः नीलग्रीवा श्रीगन्धादो मुद्रावश्रिताः ये वृक्षेऽस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोकिताः ये भूतानामधिपतियो विजगादक्कवर्तिनः ये अन्ये विविध्यन्ति वाग्ने विमुलोचनानि ये भूतात्मशिक्षे भूतायुक्तितः ये दीप्सानि प्रचलन्ति जगावन्तानि लङ्घिनः ये रामन्दस्तभूयागन्दस्तृजोरुद्राविदस्तने ये रामदास्त्रयादनेवधन्वानधन्मते नमोत्रेभ्यो ये पृथिव्याय ये दरिक्षे ये प्रिये रामन्नव्वादा विरणकवसेभ्यो दशप्राजे दशदक्षिणादशप्रदेजे दशादेजे दशाद्वासेभ्यो नमस्ते नामणय ददयद्विश्वायस्तनादे तदम्बादं भेदामि प्रियम्बगं विदामहे सुगन्धं पुष्टवर्धनम् उर्वार्कविबन्धनान् मृत्योर्मुक्षे यमामृतात् शब्दमे वयस्तमे प्रियञ्चमे गावस्तमे गावस्तमे सौमनस्तमे भद्रञ्चमे श्रेयस्तमे वस्यस्तमे यशस्तमे भगस्तमे द्रविणञ्चमे यन्तातमे दत्तातमे क्षेमस्तमे दधिष्टमे विश्वन्तमे महस्तमे सुमृतमे ज्ञातञ्जमे सोस्तमे प्रसोस्तमे श्रीरञ्जमे लयस्तमे रतञ्जमे मृतञ्जमे लक्ष्मञ्जमे नामयस्तमे जीवादस्तमे दीर्घायुत्तञ्जमे नमेत्तञ्जमे भयन्तमे सुरञ्जमे श्रीरञ्जमे सुषातमे सुधिरञ्जमे
ಶಿವಮೊಗ್ಗದಿಂದ ಯಶವಂತಪುರ 165 80 நாளைக்கு அவங்க டைப் மெசேஜ் பண்ணுறோம் உங்களுக்கு ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्योतो दिशवे नमः नमस्ते सन्मने बाहुभ्यां तते नमः यादृशशिवगमाशम्भोदे नमः शिवाय भव्याय भद्रजानोद्रमया यादृशस्वात्मोदकौलाभाविजाजिने यास्तवासन्तमयागृशं तावजागति रामलिङ्गं तस्ते शिवाय सदां गुरुमायुं ते पुरुषं जगते प्रेमसदां ताविजात्सावदामसि सानस्तवजगदेकं समासते शिवादिवक्ता प्रमोदेव्या भुजगे देयस्य सर्वान् सर्वान् प्रजाताम्ना सोजताम्रोनुर्दुःखमङ्गला तेजमामुखयावभद्रतारतोवेदावमेरयिमे सव्यावसत्पुरिकदेवाविलोकिता एनं गोपालनगरन्दहार्या एनं विश्वाभूतानिष्ठामयादिना मास्तेयदेवाय साक्षात्भिदय अथाय सत्त्वानां तेभ्यः नमः वन्दनमनस्तभयानां याश्रयस्तेजोपराधा भगवता वदत्यनष्टकं सहस्राक्षरधेर्गते श्रीर्दहितानामकाशकोणस्मनाभव यच्छन्तनकवत्सनामशल्यबाणवाकुन्दा अनेकनस्येवावदस्रगणपते आदेरमेणभवते भोजयनः यास्मान् विश्वस्मयस्मयावृद्धुता नस्ते अस्ताविदायानागराजस्नवे भाभ्यामृते नमो बाहुभ्यां तदन्मने प्रजयतन्मनाय तस्मान् नक्तृषतः अथ इदुत्सवारे स्मनिलेगहम् आरण्यकावेशेनान्यक्षान्सुदये नमो नमः देवद्वारेजप्रसूनामदये नमो नमः सप्रिन्दराय देवदेवदेनामदये नमो नमः सुरायुजाजनेम्नानामदये नमो नमः आदिकेशाय वैष्णवतानामदये नमो नमः वस्य देवदामदये नमो नमः रुद्रायादिदाय क्षेत्रानामदये नमो नमः सुदायाहञ्जाय वनानामदये नमो नमः लोहिताय स्तवये नामदये नमो नमः मन्त्रमाणाय क्षानामदये नमो नमः भवन्दये वारिवस्पदाय श्रीरामदये सेवगौडाय कंदेवतेनामदये नमो नमः कृष्णवेदाय दावदये सुप्नामदये नमः सहमानाय व्याधिनामदये नमो नमः कुभाय सेनानामदये नमो नमः जङ्गनैर्मदयस्करानामदये नमो नमः वञ्जये वञ्जये सायुनामदये नमो नमः परिजनायान्यानामदये नमो नमः सदाविद्वादिदागं दत्तामसदामदये नमो नमः स्कब्जोडक्कन्दरभ्यप्रगन्तानामदये नमो नमः नामदये नमो नमः विष्णुभ्योदन्भाविद्यस्तवो नमो नमः आदन्वानेभ्यः प्रतिपदानेभ्यस्तवो नमो नमः आयुषद्वादशद्धस्तवो नमो नमः सद्वादिशद्धस्तवो नमो नमः आसीनेभ्यस्तयानेभ्यस्तवो नमो नमः सुभभ्योजाग्रभ्यस्तवो नमो नमः चित्रभ्योजावद्भ्यस्तवो नमो नमः सभाभ्यस्तभावद्भ्यस्तवो नमो नमः श्वेभ्योऽश्वदेभ्यस्तवो नमः महाव्याजनेभ्यस्तवो नमो नमो गणाभ्यस्तकम्मदेभ्यस्तवो नमो नमः वृक्षेभ्यो नमो नमः प्रादेभ्यो प्रादवदेभ्यस्तवो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यस्तवो नमो नमः विष्णुभ्यो विश्वरूपेभ्यस्तवो नमो नमः महत्काशुल्लकेभ्यस्तवो नमो नमः रसिभ्यो रथेभ्यस्तवो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यस्तवो नमो नमः सेनाभ्यस्तवो नमो नमः क्षत्रभ्यः सङ्घेभ्यस्तवो नमो नमः सक्षत्रारेभ्यस्तवो नमो नमः कुलारेभ्यस्तवो नमो नमः पुञ्जकेभ्यस्तवो नमो नमः यद्भ्यस्तवो नमो नमः यद्भ्यस्तवो नमो नमः सभ्यस्तवो नमः भवाय चन्द्राय नमः शर्वाय पुष्पतये नमः नीलग्रीवाय जगन्नाय नमः कवचये ललितप्रियाय नमः सहस्रनाथाय सदन्मये नमः वेदाय वेदाय नमः मेदकवाय जय नमः रक्षाय नमः नमो भरे वरीये नमः तालजम्बत्मने नमः प्रियाय प्रथमाय नमः वेदाय नमः शेभ्याय शीघ्राय नमः ऊर्ध्याय संज्ञाय नमः स्वादस्याय द्वेप्याय नमो आध्यात्माय नमः
नमः पूर्वजाय वरदाय नमः मध्यमाय वकल्पाय नमो जगन्नाय बुद्ध्याय नमः स्वाध्याय प्रदर्शनाय नमो जाम्याय दक्षिणाय नमो उर्वज्याय कल्याय नमः स्तोत्याय दावधान्याय नमो वन्याय रक्षाय नमः शिवाय प्रदेशवाय नमः आहुदाय दावदाय नमः शूराय दावविन्दय नमो वर्णयाय नमः रोदनाय नमो नन्याय रोदनाय नमः शिवाय दशदशेनाय नमो लब्धाय नन्याय नमः विष्णवे प्रभुदाय नमो दोताय तप्रेदाय नमो निरंजनाय देवताय नमस्ते वेदाय विनय नमः स्वाध्याय जन्मने नमः सत्याय नमत्याय नमः आद्याय देव्याय नमः स्तोत्याय सरस्याय नमो नाट्याय वैशुद्धाय नमः गोप्ताय दावत्याय नमो वर्षाय नमो मेघ्याय विद्युत्याय नमः इंद्रियाय तालप्याय नमो वात्याय रेश्म्याय नमः वास्तव्याय वास्तुपाय नमः सोमाय रुद्राय नमः स्कान्दाय दारुणाय नमः शंगाय नमः शुद्धये नमो ग्राय भीमाय नमो देवताय देवताय नमः अंतरहणीय नमो जयभ्राय नमस्ताराय नमः शंभवे नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाय नमस्तेभ्याय नमोल्लाय नमः पाद्याय नमः प्रधनाय नमः आद्याय दाधात्याय नमः शक्राय नभेन्याय नमः सिगत्याय प्रलाद्याय नमः यज्ञाय प्रपद्याय नमः गगोभिराय दक्षिणाय नमः प्रवर्तनाय प्रलस्तयाय नमः गोत्याय यज्ञाय नमः स्तभ्याय यज्ञाय नमः कात्याय परेत्याय नमः दयाय नमः पावनद्रव्याय नमस्याय नमः पशुयाय धर्मयाय नमः लोक्याय दौलत्याय नमः ऊर्जाय सौर्याय नमः प्रज्ञाय परशुद्धाय नमः भगवानाय भेक्कनाय नमः आख्यदय प्रख्यदय नमः भक्तिभ्यो देवानां हृदयाभ्यो नमः विक्षेणकाभ्यो नमः विजुक्त्याभ्यो नमः आलयाभ्यो नमः आमेभक्तेभ्यः येषां मृगानामेषां पशूनाम् आभेर्मारामयेषां किञ्चनामपदे धानेन कृष्णमादना शिवा विश्वाभेदये शिवारुद्रस्य भेदये दियानामणजीवसे मां रुद्राय तपसे कवर्धिनाय जयदेवाय प्रवरामहे मदिं दानशमदद्विपदे दुष्पदे विश्वम्भर्तङ्गामे स्पृण्णादरं प्रदानार्थादनामयस्ते क्षेत्रेणाय पदाविधेमदे माना महान्तपदमाना अर्भकमाना वक्षन्तपदमाना वक्षदां मानागधे प्रदरपादमातरं प्रियामानः सर्वादृतरेणः मानस्तोमेतनय मानायष्माना गौरमाना श्रेणरेणः वीरान्माना रुद्रपादगापदे नमस्पत्तो नमसाविधेमदे आरात्ते गाग्नमदवानरग्ने क्षेत्रेराय नमस्ते अस्तो वक्षादनादिदेवभ्यो कदानश्वर्मयत्सद्विवरः श्रीसंगतसनयमानं प्रगण्णभेवपहात्मग्नां राजरेत्यारुद्रस्तवानान्यन्ते स्मरणवन्दसेनाः अतिरारुद्रस्य करुणकवरित्यायसुरमर्दगायोः अवस्थिता भगवद्भ्यस्तरश्वमेकस्वाधारणयाय दया मेलष्टमशिवनमशिवानस्वमहाभव परमे वृक्षाय धन्यदाय कर्मदानादरपिनाथमेभ्यदागहे विविधविलाय नमस्ते स्तवकवः जात्रे सहस्रकं वेदयाम्यमस्मन्यमबन्धदाः सहस्राय सदाभागवत्तमहेद्रः तासामीशाना भगवत्पराधीनामागते सहस्राय सदोयज्ञानभूम्याः तेषां नरसयादनेव धर्मानन्दसे अस्मिन् महत्यर्नवेन्दरिक्षे भवाति नीलग्रीवाश्रिगन्धाः सर्वादाक्षमाजनाः नीलग्रीवाश्रिगन्धाधर्मं वृद्धावस्त्राः ये वक्षेणस्मिन्द्रा नीलग्रीवाविलायिनाः ये भूतानामतिपदयोपशिगानकवर्तिनः ये अन्ये विद्यन्ते पात्रे पदादनान् ये पदामलक्षेण पदायुक्तः शांति
शांति शांति शांति ही नमस्ते धर्मणे बाहुभ्यामदे नमः ध्यायेत् सर्वमाजमनभवदे नमः शिवाय विद्याय रमजानमर्जुनया राजेरत्य शिवाजनोरगौरावाभगाजिनी याः सर्वाचन्द्रयागरेन्ताभिजागरे यामशङ्करशङ्करस्य वर्षस्तवे शिवाङ्करत्तदाङ्गरमायं जयपुरण्यकटे शिवेन मुचसात्वागिरिशात्सापदांसे समासते अभ्यवदत्ता समादेव्याभ्रगे हरे सर्वान् जगयत् सर्वात् यादधान्यः सोयस्तां प्रणवपुष्पमङ्गलः एतेवान् मुद्रा विजोदिचित्रादब्धोभिधारुपेणैः सत्यावसत्परिणेलग्रीवाविलोकितः नैनगोपादजन्तदरुन्दधार्यः वेनं विश्वाभूतादिष्टामयातनः मास्मैलग्रीवाय सहस्राक्षाय विदुषे अतो ये सन्तानोदयेभ्यो करण्मः प्रपञ्चधन्वनस्तमोदयोनात्मयोज्ञां यास्ते देवपदादा भगवोमा अदत्तनस्तकं सहस्राक्षाय श्रीजनानां क्षेत्राणां पतये नमो नमः सूदायाहंजाय वनानां पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रणे वाणिदाय दक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारवस्त्राय उदरीणां पतये नमो नमो क्षेत्रोडाय देवतीनां पतये नमो नमः समेधाय धावते सुतनां पतये नमः सहमानाय व्याधिनीनां पतये नमो नमः कौपायन शङ्किने सेनानां पतये नमो नमो शङ्किने स्कराणां पतये नमो नमो वञ्चदेव वञ्चदे स्नायूनां पतये नमो नमो चैनमे प्रजरायारण्यानां पतये नमो नमस्तिनामिद्धं स्तुतां पतये नमो नमः शिवद्वारक्तद्रव्य प्रगतानां पतये नमो नमो श्रीराजगुरुञ्जानां पतये नमो नमः इषुमध्वरङ्गादिं नमो आदन्वानेभ्यः प्रददानेभ्यस्तवो नमो नमः आयच्छद्भाविदुजद्धस्तवो नमो नमः सद्भाविद्यद्धस्तवो नमो नमः आसीनेभ्यस्तवो नमो नमः समद्भाधाग्रद्धस्तवो नमो नमः तिष्ठद्भाधावद्धस्तवो नमो नमः सभाभ्यस्तवापतिभ्यस्तवो नमो नमः श्वेभ्यस्तवो नमः नमः व्याधिनेभ्यः विच्छन्देभ्यस्तवो नमो नमः वगनाभ्यस्तवं हरेभ्यस्तवो नमो नमः विच्छेभ्यः विच्छवदेभ्यस्तवो नमो नमः प्रादेभ्यः नमो नमः गणेभ्यः गणपतिभ्यस्तवो नमो नमः विलोभेभ्यः विसुराभेभ्यस्तवो नमो नमः महद्भ्यः नमो नमः सिद्धार्थेभ्यस्तवो नमो नमः सेनाभ्यस्तवो नमो नमः क्षत्रभ्यस्तगहेन्द्रभ्यस्तवो नमो नमः स्तक्षभ्यार्तगहरेभ्यस्तवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यस्तवो नमो नमः पञ्चश्चेभ्यानिषादेभ्यस्तवो नमो नमः यशगद्वाधन्वगद्भ्यस्तवो नमो नमः प्रयेभ्यः शमेभ्यस्तवो नमो नमः श्वदेभ्यस्तवो नमः नमो भाय रुद्राय नमः सर्वाय सरस्वतीय समानेलग्रीवाय गंगाय नमः कवर्तिने सप्तकेशाय नमः सहस्राक्षाय तदधन्मने नमः गिरिजाय विष्ठाय नमः मेहृतमाय देशपदे नमो हस्ताय वामनाय नमः बृहते वर्णेय नमः वृद्धाय संप्रद्धनाय नमः प्रियाय प्रथमाय नमः आश्रयाय नमः शीघ्राय शीघ्राय याय जावस्याय नमः श्रोतस्याय तद्भीत्याय च नमो आद्याय गणेशाय नमः पूर्वजाय च वरदाय च
नमः मध्यमाय च मंगलाय च नमो दक्षिणाय च बुद्धियाय च नमः सोऽप्याय च प्रतिसर्याय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमो वल्याय च कल्याय च नमः सोऽप्याय च प्रसान्याय च नमो वन्याय च यक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आसुजेनाय च आसनदाय नमः शूराय च अभिन्दते च नमः वर्मणाय च वरोधनाय च नमः विद्मनाय च कवचनाय च नमः सुदाय च सुदेनाय च नमो दुभ्याय च अरण्याय च नमो दस्तवे च प्रसाय च नमो दूजाय च प्रेदाय च नमो निशङ्गिनाय च नमस्ते अक्षाटवेदाय च नमः स्वायुधाय च सर्वनाय च नमः स्वदाय च पत्याय च नमः कार्याय च देव्याय च नमः सोत्याय च रस्याय च नमो नाट्याय च वैशन्ताय च नमः गोप्याय च वट्याय च नमो वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इंद्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शन्दाय नमो उग्राय च भीमाय च नमो देवताय च दूरेवताय च नमो रुद्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेभ्यो नमस्ताराय च नमः सम्भवे च मयामवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शुभदाय च नमः तेजाय च गौल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च अतरणाय च नमः आदार्याय च लाद्याय च नमः शङ्कराय च भयण्याय च नमः श्रीरजाय च प्रवाह्याय च नमः यज्ञाय च प्रवत्याय च नमः निरुञ्जलाय च क्षेनाय च नमः कवर्धनाय च बलस्तयाय च नमः गोष्ठ्याय च गेठ्याय च नमः तल्प्याय च गेठ्याय च नमः काट्याय च रक्वरहट्टाय च नमः प्रलयाय च नमः नमः पाकं सव्याय च रस्याय च नमः शुद्धाय च लिप्याय च नमः लोप्याय च लप्याय च नमः ओर्प्याय च सोर्प्याय च नमः पर्ण्याय च पर्णद्याय च नमः भगवानाय च भेक्कदाय च नमः आख्यदाय च प्रख्यदाय च नमः वक्षिरेभ्यो देवानागमृतयेभ्यो नमः विक्षेणकेभ्यो नमः विचिन्वकेभ्यो नमः निरहतेभ्यो नमामि वक्केभ्यः येषां परिणानां येषां पशूनां माभेर्मारोपयेधान्यतिरावपदे शिवाश्वाहवेदि श्रीराय परामगे मातरं प्रियामाणं समारुत्रेणः मानत्वकेतने मानाय समानागोषमाना अश्वेणेनः ईदान् मानवत्रभाविदोमते रविष्पन्तो नमदा विधेमते आरात्रे भोक्तमदमोर्लग्ने क्षगद्वीराय सुम्नमस्मेरेत्तो साक्षादनामृतदेवभ्यो किलादन श्रमयच्छन्तु परहाः शेषसङ्गत्तसदैवानं प्रगण्णदेवं वाक्यमुग्राजले प्रेरुद्रस्तवाना अन्नन्ते स्मनो वन्तसेनाः हरिणारुद्रस्य धर्मणत्वयञ्जयन्तसपदरकामो नमस्ते भगवान् सहस्रकं मे दयान्यमस्मन्यो बन्धुदाः भगवपराजीना मुखाग्रे भूम्याधन्वानि तन्मवे शांति शांति
नमस्ते रुद्रमण्योदये नमः नमस्ते जन्मने वागभ्यामुदे नमः नारीश्वरमाय नमः स्वारव्याय तदयानोद्यमय नावेत्तिशादनोरगौरामापगामि यासनवाजत्रमयाभिरन्ताभिजाकिषे कामणिङ्गलं सहस्ते प्रत्यत्तवे स्वामेत्तदामरमायं जयपुरञ्जये सात्ताकिशाच्छापदामसे यथास्तप्रतिगतयक्षं समनावते यतोजभक्ता प्रमादेगाभिजये एकसर्वान्तभयन्तर्वाद्यादिधान्यः सोजस्ताम्रोरुद्रस्वमङ्गलः मेडगेमः सूर्योपसर्पतिगणगेवङ्गायः तेन गोपालनक्षत्रनन्दभाग्यः तेन विश्वाभूतान् दृष्टामयादिनः वास्तुनीलग्रेवायः साक्षायमेभिजयः स्वयस्वत्वानां नमः वन्दनमस्तोभिरात्मियोज्यां राष्ट्रदहस्रवपराताभगवोपा वदत्तलनत्वं रत्नां हृदयहृदय श्रीजल्यानामकालिवाणसमनाभवा विजननकपतिनाभिशल्यवाणवागुप्ता
शंभवे नमः नमः शंकराय नमः शिवाय दशमजाय नमस्ते जय नमोल्लाय नमः पाद्याय दावाद्याय नमः प्रदनाय गात्रनाय नमः आधात्याय कालाद्याय नमः शक्याय भैन्याय नमः सिगत्याय प्रभाक्याय प्रवत्याय नमः त्रिगंभिराय लक्ष्मणाय नमः कवत्राय वज्राय नमः गाठ्याय जगत्याय नमः संचाय जगत्याय नमः काट्याय जगत्परत्याय नमः दयाय वैष्ण्याय नमः पावत्याय दशाय नमः शक्याय हरित्याय नमः लाभ्याय दालभ्याय नमः ऊर्ण्याय सोर्ण्याय नमः पर्णाय पत्रत्याय नमः भगवानाय भेक्कदाय नमः आक्कदाय प्रक्कदाय नमः वक्रगाभ्यो देवानामृतयाभ्यो नमः वृक्षेभ्यो नमः विजन्नत्याभ्यो महानायताभ्यो नमः आमि वक्त्याभ्यः नमः वेदनस्य लोहिताय येषां परिणानां मेधां पयोनां मा वेर्मा रामायेषाङ्गितनामदे राजेन त्रिशार्णो शिवाय स्वाहवरति स्वार्दस्वरति नामः देवते भावमदाय वदाय वदनाय क्षन्तेराय उपदामहे उदाय सबलं उदाय दुष्पदाय विश्वपत्कंग्रामे स्मरणातुलां ज्ञानोर द्रवनामे क्षकद्धिराज साफायरे क्षन्तियो सुरलाय मार्गादस्तामने तपनेदो माना महांत वरमाना फलमान वक्षत वरमान वक्षलां माना भे प्रमोद माना प्रियामान सर्वत्रैलः ओरमाना स्वेरवेणः वीरान् माना रघवान् दावधे रविष्मन्तो अनपदाभिधेमते आरात्ते गोत्रगो जगन्नाथ क्षन्तिराज मोहमेतो शांति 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 அதெல்லாம் படிக்க மாட்டேன் அப்படியே வாங்க नमस्ते तमन्योदो विजय नमः नमस्ते ब्रह्मणे वाग्यामने नमः जय शोधमाधवोदय नमः कालकर्ताय विजय नमः कार्यरत शिवावरोध भवनामा प्रकाशने ज्ञानस्मरावत्रोयागिरिन्दाभ्यागरी तामशिन्द्रजन्तहस्ते नामे तदांगरमायकं से पुरुषं जगद गणबुद्धात्मागिरिकाच्छावतामसे स्थानस्य प्रविजगद क्षोमनास्ते थवादिवक्ता प्रणादेव्या भुजग
एष सर्वान् कम्पयन् सर्वान् जातानिनः अथोयस्तात्मानवन्तसोमकलः प्रभाग्याय प्रत्याय नमः कदम चलाय दक्षिणाय नमः कवंदनाय नमः
गोत्याय जगत्याय नमस्तभ्याय जगत्याय नमः कात्याय चक्रवर्ताय नमः हृदयाय वैश्याय नमः पागम सभ्याय दस्याय नमः शुद्धाय हृदयाय नमः लोप्याय लोप्याय नमः ऊर्जाय सूर्याय नमः पर्याय नमः सभ्याय नमः भगवानाय गाविष्णवे नमः अक्षरदे प्रकृतदे नमः भक्तिरेभ्यो देवानां मृतकेभ्यो नमः क्षीरकेभ्यो नमः विष्णुभक्तेभ्यो नमः अनुरागेभ्यो नमः मे भक्तेभ्यः
Jai
Jaya Namah Shankaya Bhemna Namah Sikataya Prabhakyaya Namah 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 Pulasaya Namah Gauchaya Jaya Namah Salkaya Jaya Namah Katyaya Namah Namah Kadayaya Namah Namah Pam Sabjaya Rasjaya Namah Shankaya Jaya Namah Jaya Namah Jaya Namah Namah Panyaya Namah Jaya Namah Bhagavanaya Vedaya Namah Kadaya Prakadaya Namah Vakaya Jaya Namah Arundaya Jaya Namah Chingaya Jaya Namah Jimsataya Jaya Namah Radaya Jaya Namah Bhimakya Jaya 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 Shanti